कितना बढ़िया लग्गा ली, कितना बढ़िया लग्गा ली कि और नीम कोशिश नना कम से कम पूरना की, है ना? आ सवारी बरी, आ सवारी नू तो कंट्रोल नना, चाला आयो की जो सवारी बरी, बड़ा स्मूथ बरी और बड़ा शांति प्रिय बरी। लेकिन आ शांति प्रिय ते बरना ते पहले एन्देर मनी तेंगा चालदन, आद शैतान बरी, मला आ शैतान ते कटना पड़ी, अबरी ऊपर कप्पड़ मनी। लेकिन अबड़ा गुट्ठी नमा गे समझाना रई और थोड़ा सा अख़ना रई और नमा से एकासे कोहा कोहा आलर पढ़ा लिखचका आलर भी इसन बरआ गे तड़प मन्ना चाहिए, आर गे छटपटना चाहिए कि हम लोग का रास्ता कोई धर्म भाई जो दिखा रहा है, जो कि सबको शांति और प्रेम और सब अच्छा लगने वाला, नौकरी वालर बरोर, नेतर बरोर, विधायकर बरोर, कोहा कोहा आलर बरोर, तो नमा समाज परदो कौन परदो? बढ़िया से परदो। चेल अन्ने ना माहौल कमना रई। और इन्ने मझी मझी नू, मझी मझी नू एन प्रोग्राम नन्ते रओ। अच्छा, ई टांगीनाथ गुट्ठी ने की केरका दा? टांगीनाथ? टांगीनाथ तो कालोर? तो अदी के बारे में जानकारी मल्ला। अगर निमा जानकारी तो इनके होला सन हो, है ना? अदी के बाद सारू बेड़ा रई, अन्ने रोहतास गढ़ हूँ कालोर होले, रजिस्टर नाम को लिख के ठीक है ना? जय राम। जय राम। तो नमा गे एका रास्ता दिन का इतना सकान? सत्य की डहरे काना रई। एका डहरे काना रई? सत्य की डहरे। प्रेम की डहरे। अरे तो टोपी बंद रचकी, खाने पोला लगदन। मन कम चकी। अच्छा, देख, कोई बात नहीं। खाने वाले, अच्छा, चाला ही नहीं। खाने बिड़ा लगी, खाने पोला लगदन। हाँ, चाला ही नहीं। जय सरना। जय सरना। जय सरना। जय सरना। तो एन तेंगा चालदन जिन प्राकृतिक की जहाँ सोच मंजा केरा मला, अबरी खतम। एंगा हिना काम ना लग कभी कितना अलग पड़गना, मजा लगी। निमक दुख लगी। लेकिन जब प्राकृतिक अनुसार सोचा, आर एकासे लग्गा रओ? एकासे लग्गा रओ? मजा लगा। मजा लग्गा रओ। मतलब बेशरम मतलब, मला। मतलब निमा गे ना रई प्राकृतिक अनुसार सोचा रओ तो प्राकृतिक सोच एन्दरा रई? अच्छाई और बुराई की मइय्याँ। जय सरना। जय सरना। तो नम्है एन्दरा रई, नम्है इन्ना जो बरचका रई, ई टीम की सोच एन्दरा रई तेंगा चालदन। जागो, खुद को जागो। एन्दरा? जागो, खुद को जागो। नमा गे खुद के जागना रई और आलारिन जागो। जागना रई। जय सरना। जय सरना। समझकर? हमको खुद पहले खुद मेहनत नना रई। एन सेल घंटा, 1.5 घंटा प्रवचन नन्तादन। इसन पूजा नंजका के बाद खाली निंगा के बाद खक्खरो। एड़पा ता आलर मा खक्खरो। नीन पूजा नना दे निहाल मा तोर मंजस कर। नीन पूजा नना दे निहाल खद्दर लड़ाई नना लेकर। निंग्है खद्दर उल्टा से बेगरा लेकर तो निंग्है पूजन ती एड़पा ता आलर मइय्याँ हूँ शांति बरना चाहिए। अन्ने नमा गे पूजा और पाठ और प्रार्थना नन्ना चाहिए। ठीक रई? मतलब जागो और जगाओ। ना किसी से दबो और ना किसी को दबाना। ना किसी से, नमा गे नेखा दब्बरना हूँ मल्ला। एन्दरा बाचकन? किसी से दबो ना किसी को दबाओ। दब्बरना हूँ मल्ला नमा गे और नेखा नू दब्बरना हूँ मल्ला। ठीक रई? जय सरना। जय सरना। एन्दरा बाचकन और हूँ रिपीट नन्तन सीधन। जागो। मतलब नमा गे खुद जागना रई। पहले नम्है भीतरी जिया नू नेखा सारना रई, चाला आयो। नेखा सारना रई? चाला आयो। सारो तो एकासे लग्गो, बड़ा बढ़िया लग्गा। तो पहले हम जागेंगे, फिर हम अपने घर परिवार जो आत्मा है उसको जगाएंगे, है ना? उसके बाद में क्या करेंगे हम लोग को? किसी को दबाना नहीं। इन्ना दबाना, इन जगह का तो दबाओ इसको, मेरे पीछे चले। एंगा साथे कितना लोग कालनर, अम्बरा हो लगनर। तेन बादन के भाई तुम लोग को मर्जी है, आओ, नहीं मर्जी है, मत जाओ। तो नमा गे ना रई, ने साथ चल रहो, अच्छी बात रई, मान साथ चल रहो, जय धर्म मानस, ठीक रई, परेशान मल्ला। इदिन बअनर प्राकृतिक सोच। ताकि जय धर्म, जय धर्म, जय धर्म। एका मइय्याँ भजन पाड़ा दिया, तो फिर ओन्टा हूँ सवारी मल मन्ना चाहिए, लेकिन एका टाइट मन के, है ना? हाँ, अमन धरती नू सरा देंगे। आपको नेखा को सवारी मल मन्ना चाहिए। राम भजन, भजन पाड़ लिया मइय्याँ। हाँ, अनंत मइय्याँ, जय कोत मइय्याँ, जय मइय्याँ, बहुत बढ़िया। जोर से पाड़ के खाने में कर, ओन्टा हूँ सवारी मल बरना चाहिए, है ना? सामने से कर।